लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर फेसबुक पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। न्यूज़ 36 के जम्मो देखइया मन के स्वागत हे खबर छत्तीसा म। बेमेतरा जिला के ग्राम दहीमही म बीते 3 फरवरी के होए मारपीट के घटना म आरोपी के गिरफ्तारी नइ होए ले नाराज ग्रामीण अउ भाजपा कार्यकर्ता मन साजा एसडीएम कार्यालय के घेराव करिस। आप ल बता दन के 3 फरवरी चुनाव के दौरान साहू परिवार के घर म घुस के मारपीट करे गए रहिस, जेकर बाद लगातार पीड़ित परिवार अउ भाजपा नेता मन कार्रवाई के मांग ल लेके प्रदर्शन करत रहिस। प्रदर्शन के बाद आरोपी मन के गिरफ्तारी नइ होए अउ उल्टा काउंटर केस बनाए के सेती पीड़ित परिवार संग भाजपा नेता मन साजा एसडीएम कार्यालय के घेराव करिस। हजारों के संख्या म साहू समाज अउ भाजपा के नेता मन एसडीएम ऑफिस म दरवाजा तोड़ के अंदर घुस गए अउ मेन दरवाजा के बाहिर सबो झन बइठ गइस। प्रदर्शन म स्थानीय नेता पूर्व विधायक लाभचंद बाफना के नइ आना भी एक बड़े सवाल खड़े करत हे। जब मीडिया पूर्व विधायक के संबंध म पूछिस, तब प्रदेश प्रवक्ता गौरी शंकर श्रीवास ह कहिस के बाफना ल बेमेतरा के प्रभार दे दिए गए हे। गौरी शंकर कहिस, जइसन प्रशासन के रवैया ओखर से साफ नजर आवत हे के अधिकारी कर्मचारी कठपुतली बन के काम करत हे। अब आश्वासन नइ चलय, जब तक कार्रवाई नइ होही, तब तक संघर्ष जारी रही। विधानसभा में हो रहा है। यहाँ पर जिस तरीके से निर्वाचित जो यहाँ पर कांग्रेस पार्टी के जो नेता हैं, जिस तरीके से गुंडागर्दी कर रहे हैं, पुलिस प्रशासन का जिस तरीके से सहयोग मिल रहा है, इस विरोध में आज यहाँ पर नारी शक्ति के साथ में उनके सम्मान में भारतीय जनता पार्टी यहाँ पर एक दिवसीय यहाँ पर धरना रखी है और न्याय की उम्मीद के साथ में हम सब यहाँ पर आए हैं। जब तक न्याय नहीं मिलेगा, यहाँ से कोई भी नहीं हिलेगा। स्पष्ट रूप से हमको न्याय चाहिए, किसी प्रकार का कोई आश्वासन हमको नहीं चाहिए। जो यहाँ पर माता के साथ में घर घुसकर जिस तरीके से मारपीट हुआ है, अगर कोई महिला अपने घर में सुरक्षित नहीं है तो कहाँ सुरक्षित रहेगी? इस बात को सरकार बताए, पुलिस प्रशासन बताए। जिस तरीके से कांग्रेस के एजेंट की भांति में पुलिस प्रशासन ने लोकतंत्र का यहाँ पर हत्या किया है और असहमति की और गांधीवादी होने की बात जो कांग्रेस पार्टी के नेता कहते हैं, उनको शर्म आना चाहिए। अधिकारियों से हम उम्मीद करते हैं, न्याय मांग न्याय है और जब तक न्याय नहीं मिलेगा, हम यहाँ से नहीं जाएंगे। वहाँ जब ताका नहीं कि सुबह ही खोल दे, तो सुबह हमारे मुलाजा कहाँ हुई थी? बेमेतरा में, दूसरा दिन। ओकर बाद रिपोर्ट मिली कि 5 तारीख की घटना है, 5 तारीख की घटना है, 7 तारीख की शाम 7 बजे रिपोर्ट मिली। वो गलत गलत, हम मार खाए हैं, हमरे खिलाफ वो कंप्लेंट दर्ज करे हैं। महिला मार खाए, महिला खिलाफ कंप्लेंट दर्ज करे हैं। और घटना हुई तीन घर में, लेकिन वो एफआईआर दर्ज करे सिर्फ एक घर। वो माँ पुरुष के नाम से, महिला मार खाए, महिला कोई नामे नहीं हो, माँ पुरुष के नाम से कंप्लेंट दर्ज करे हैं। यानी कि ये नाम पुलिस वाले भी मिले हुए हैं और जनपद सदस्य, यानी कि एक समाज से हमारे यहाँ गुंडा राजी भैया।